एक अंगी या फिर एक अंगिया, एकर बारे में हमने पिछला वीडियो में बात कर रही, जेके कि हमने पैरालिसिस बोल के भी बोलीला। स्ट्रोक या फिर एक अंगी, एक अंगिया भी बोलीला हमने। एक साल में लगभग 18 लाख आदमी के स्ट्रोक बीमार होएला और वो 18 लाख में से लगभग 10% आदमी मान के मृत्यु हो जाए। जोहार, मैं डॉक्टर माइकल बकवार और मन का और एक बार स्वागत करा हूँ। पिछला वीडियो में हमने बात कर रही पैरालिसिस के बारे में। पैरालिसिस केखे बगरा होएला, के कारण पैरालिसिस होए के चांस ज़्यादा रहेला। अगर वो राउर मान वो वीडियो के नहीं दिखा होले, कृपया चैनल में जाके देख लेबा। वीडियो के डिस्क्रिप्शन या फिर वीडियो के लिंक मैं डिस्क्रिप्शन में डाल देबो, वहाँ से भी तुम्हें देखे पारबा। तो आज हमने बात करबो स्ट्रोक या फिर पैरालिसिस या फिर एक अंगी बीमार से हमने कैसन बाइचकुन रहे पारबो। लेकिन सबसे पहले मैं ये बताए खोजबो कि जखन स्ट्रोक, केखो अगर स्ट्रोक हो जाए है, केखो अगर एक अंगी बीमार शुरू हुआ थे, तो हमने का करे लगी? काहे कि स्ट्रोक में टाइम बहुत ही ज़रूरी है के टाइम एकदम सोना बराबर है के टाइम ही जीवन है के। स्ट्रोक हुआ तुरंत बाद हमने ट्रीटमेंट शुरू करे पर बोले बहुत बढ़िया। मतलब हमने ट्रीटमेंट जितना जल्दी शुरू करे पर उतना ही हमने वो आदमी के एक अच्छा बेहतर जीवन देख पारबो, अगर वो आदमी के मृत्यु नहीं हुई होले। का होला, स्ट्रोक हुआ पीछे बहुत आदमी के मृत्यु होल और बहुत कोई के मृत्यु नहीं होल। बहुत कोई एक अंगी हुई रह जाए ना, अपांग हुई रह जाए ना। उमन के गोटा जीवन हयतो एक लाठी, एक छड़ी के सहारा चलेल या फिर दूसरा आदमी के सहारा ही चलेला। तो हमने ऊ का वो आदमी के जीवन के कितना बेहतर बनाए पारबो, ऊ डिपेंड करेला वो आदमी के ट्रीटमेंट कितना जल्दी शुरू होए। तो ट्रीटमेंट जल्दी शुरू करे लगे हमने सबसे पहला तो हमने के ये जाने के लगी कि वो स्ट्रोक है के। स्ट्रोक के लक्षण दो प्रकार के रहेला। एक प्रकार में वो आदमी के, वो बीमारी के सडनली अचानक ही ओकर बेहोश हो जाए, गिर जाएला, गिर कुन बेहोश हो जाएला या फिर बहुत ज़्यादा माथा दुखाइल, सर दर्द होएला, ओकर उल्टी होएल और वो धीरे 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 कर बहुत जल्दी, बहुत तेज़ी से ओकर शरीर में एक साइड में, half of the body में ओकर पैरालिसिस या फिर एक अंगी शुरू होएला। तो क्या हमने गम पाइल कि एकर एक अंगी शुरू हुआ था या फिर एकर में बहुत ही कोनो बड़का बीमारी हो है, सीरियस बीमारी है कि हमने हॉस्पिटल देख लगी। तो कि हमने हॉस्पिटल ली कुन जाइला। लेकिन और एक ठो प्रकार के स्ट्रोक होएल या फिर लक्षण है, जहाँ धीरे धीरे कर होएला और धीरे धीरे का आवे के कारण से ओके हॉस्पिटल ले देख भी देरी होएल, ट्रीटमेंट करे भी देरी होएल और ई कारण से ओके ट्रीटमेंट करल से जितना फायदा होता ही, उतना ओके फायदा नहीं होएल और शायद ओकर लाइफ अपंग या फिर एक अंगिया हो नहीं ओकर लाइफ गुजर जाएला। हमने ओके बचाए पड़ती, मतलब ओकर जीवन के अच्छा करे पड़ती, अगर हमने ओके तुरंत डायग्नोज करके तुरंत ही हमने हॉस्पिटल ले ट्रीटमेंट शुरू करे पड़ती। तो का होला, केखनो केखनो केकरो केकरो में one type of stroke, the other type of stroke में तो जल्दी मल्दी हमने गम पाइला, लेकिन the other type of stroke में चेहरा के एक साइड में तकलीफ शुरू होला। का होल कि मन के चेहरा के एक साइड में दुर्बल अनुभव करें। दुर्बल अनुभव करें माने हमने के जौन मुख के ई दुई कोना रहेला, ई चीज टानाई जाएला, पिछू दिके टानाई आवेला। जखन मन बात करे खोजन या फिर जखन मन हंसे खोजन या फिर हम जखन मन के दांत के देखाओ तो बोलीला होले ऐसा कारण होले ई चीज़टा एदिके टानाई आवेला। माने चेहरा में वीकनेस, चेहरा में कमजोरी शुरू हुआ है या फिर केहू केहू आँख के भी बंद करे नहीं पारबेन। तो ये के चेहरा के लक्षण। एकर संगे संगे हाथ, जखन वो आदमी तो हाथ के उठाए के चेष्टा करल सकन, फटक से गिर जाएला। माने हाथ में शक्ति नहीं पाइल या फिर कोनो वस्तु के धारे खो जाते। एक दिके कर हाथ में तो भाल से धारे पाएला और दूसरा दिके कर हाथ में वो शक्ति नहीं पाएला। तो ये है कि हाथ के लक्षण हमने देखले, चेहरा में होल, हाथ में होएला और उकर स्पीच, जौन तू बात करेला, बात के आदमी मन ठीक से बुझ नहीं पाएला, उकर जीभ ठीक से नहीं उल्टेला, लड़खड़ाएला। तो अगर ये तीन ठो चीज आवत है, हो पारे ये तीन ठो चीज एकला एकला भी आई, एक ठो भी आई या फिर इन कम्बिनेशन तीनोटा हो पारे या फिर दुईटा के कम्बिनेशन हो पारे। तो एक ऐसा अगर हम लक्षण देखा थी होले, तुरंत हमने ओके हॉस्पिटल लिकुन जाबे। ओके हमने थोड़ा भी देरी करे नहीं पारबे। स्ट्रोक में हर एक मिनट ही बहुत ज़रूरी है कि। वो आदमी के ट्रीटमेंट आउटकम लगे। हमने 1 मिनट देरी करले से बहुत देरी हो जाए। तो ये है के लक्षण मन। अगर ऐसा लक्षण आवत है केकरो में, एक ठू आवत है होले भी, हमने ओके स्ट्रोक है के बिल्कुल सोच लेबो और तुरंत ओके हॉस्पिटल ले जबो। और हॉस्पिटल ले जबो होले कौन सा हॉस्पिटल में ले जबो? हमने के स्टेट डिस्पेंसरी या फिर प्राइमरी हेल्थ सेंटर, इगला हॉस्पिटल मन में स्ट्रोक के ट्रीटमेंट के सही व्यवस्था नहीं रहेला। हमनी पारबो होले सिविल हॉस्पिटल ले जबो या फिर सिविल से ऊपरे वाला जौन बड़का हॉस्पिटल है, वहाँ ले जबो। होले हमनी के टाइम बची और सही ट्रीटमेंट भी शुरू हुई। एकर पाछे हमने जानबो कि स्ट्रोक नहीं होए लगे एक झन आदमी के का करे लगे। तो गेलाक वीडियो में हमने बात कर रही कौन कौन आदमी मन के स्ट्रोक बकरा होए के चांस है। तो वह वीडियो के एखनो कंटिन्यूशन हुई। और जैसन जैसन एक झन आदमी के एज बढ़ते जाए, ओकर बयस होते जाएला, उतने ही वैसन वैसन ही ओकर स्ट्रोक होए के चांस भी बगरा होते जाए। और ये देखल जाए है कि महिला मन में स्ट्रोक कमती होए पुरुष मन के तुलना में। 7 झन पुरुष के स्ट्रोक होले से एक झन आदमी, एक झन महिला के स्ट्रोक होल, 7:1। तो बात करबे हमने स्ट्रोक से हमने कैसन बचकुन रहे परबे, स्ट्रोक केखे हुई और केखे नहीं हुई, सेटा काहे मुश्किल है। लेकिन कईटा मन फैक्टर्स है जेके हमनी अगर ध्यान से देखबो होले उ आदमी मन में स्ट्रोक होए के चांस बगरा रहे। पहला है कि पुरुष, मेल। अगर तोहरे पुरुष है का होले तोहरे के स्ट्रोक होए के चांस ज़्यादा है, 7:1 जो रेशियो है के महिला, पुरुष और महिला के। सेकर पाछे अगर तोहरे के एज, उम्र अगर 40 साल से ऊपरे है के होले भी तोहरे के स्ट्रोक होए के चांस ज़्यादा है। माने जैसा उम्र होते जाई, उसमें ही आदमी के स्ट्रोक होए के चांस बढ़ते जाएगा। सेकर पाछे अगर तोहरे के फैमिली में केको स्ट्रोक होए है होले तोहरे के भी स्ट्रोक होए के चांस आहे। फैमिली हिस्ट्री मतलब जेनेटिक्स में भी रहेला। तो ई तीन ठो चीज़ के तो हमने बदली करे नहीं पारबो। अगर तो पुरुष ही के तो पुरुषे रहबे। तोर उम्र अगर 40 साल से ऊपरे हो जाए होले तो उम्र के घटक नहीं पारबो। और अगर तोहर फैमिली में, तोहरे के फैमिली में केको स्ट्रोक होए है होले ओके भी हमने बदली करे नहीं पारबो। तो एके बोलिला नॉन मॉडिफाइबल फैक्टर्स। लेकिन इकर अलावा किसुमान ऐसा फैक्टर्स हैं जेमन के हमने बदली करे पारबो। जैसन कि केकरो अगर ब्लड प्रेशर है होले ओके स्ट्रोक होए के चांस बहुत ज़्यादा। तो हमने ब्लड प्रेशर के कंट्रोल करे पारबो। तो ब्लड प्रेशर कंट्रोल बोलने से मैं और एक वीडियो बना के लगी, काहे कि ब्लड प्रेशर के लीकुन, ब्लड प्रेशर के मेडिकेशन के लीकुन, मैनेजमेंट के लीकुन, ब्लड प्रेशर केखे होएला और बहुत नियर प्रॉब्लम्स है। आदमी मन ब्लड प्रेशर के दवाई रेगुलर खाए नहीं खोजन। ब्लड प्रेशर के दवाई रेगुलर खा ले किडनी प्रॉब्लम हुई, कहाँ कहाँ प्रॉब्लम हुई, बिल्कुल बोले ना। एक बार ब्लड प्रेशर के दवाई शुरू कर से और जिंदगी भर खाए के लगी बिल्कुल नहीं खाए ना। तो ओकर बारे में हमने एक ठो दूसरा वीडियो ही बनाए के लगी और बात करबो। तो अल्टीमेटली हमने के एखान के टॉपिक में यही है कि हमने ब्लड प्रेशर के कंट्रोल करे के लगी। अगर ब्लड प्रेशर आए होले होले हमने के स्ट्रोक होए के चांस काफ़ी कमती हो जाए। हमने एक बार वीडियो में बात कर रही कि ब्लड प्रेशर ही सबसे इम्पोर्टेंट, सबसे कॉमन कारण है कि एक जन आदमी के स्ट्रोक होए के लगी। सेकर अलावा है कि डायबिटीज़। अगर डायबिटीज़ आए होले भी हमने शुगर कंट्रोल करे के लगी। एखन डायबिटीज़ के लिए भी बहुत नियर प्रॉब्लम्स आए हमने के समाज में। हमने के, सिर्फ हमने के समाज में ही नहीं, जनरल पॉपुलेशन में डायबिटीज़ और शुगर, डायबिटीज़ और प्रेशर के दवाई के लिए, उनका मैनेजमेंट के लिए। तो डायबिटीज़ के बारे में मैं और एक वीडियो बनाए हूँ। अगर नहीं दिखा होले मोर चैनल में सर्च कर लेबा, उकर भी मोर लिंक डिस्क्रिप्शन में डाल देबो। सेकर पाछे है स्मोकिंग। अगर हमने बीड़ी सिगरेट पीला होले ई एक तो बहुत ही बड़का कारण है कि आदमी के स्ट्रोक करे के। तो अगर हम स्मोकिंग कराती होले हमने स्मोकिंग स्टॉप करबोई। दारू पियाथी होले, हेवी अल्कोहल अगर पिएला होले भी वो आदमी के स्ट्रोक के चांस ज़्यादा रहेला। तो अल्कोहल बंद करबोई। सेकर पाछे कोलेस्ट्रॉल। कोलेस्ट्रॉल के हमने कंट्रोल करे के लगी अगर कोलेस्ट्रॉल ज़्यादा है। सेकर पाछे हार्ट में अगर कोनो प्रॉब्लम है, हार्ट के वाल्व में कोनो प्रॉब्लम है, हार्ट में कोनो छेंदा है, टोका है, या फिर हमने के कैरोटिड आर्टरी जगह, ई जगह जौन सिर है, उ सिर में, उ सिर मतलब ब्लड वेसल है कैरोटिड आर्टरी, उकर में अगर कोनो प्रॉब्लम है होले उके ठीक करे के लगी। तो ई ठू काई मन कॉमन चीज़ है के जेकर कारण से हमने के स्ट्रोक होएला। और अगर हम ई चीज़ मन के मैनेज करे पारबोई होले हमने स्ट्रोक से बचे पारबोई। ओबेसिटी। ओबेसिटी अगर बहुत ही हमने के गतर में चर्बी है होले उके भी हमने कंट्रोल करे पारबोई। हालांकि कंट्रोल करे लेकिन बहुत। कमती करे, लेकिन बहुत दिकदार होएला। फिर भी हमनी अगर शुरू से ही चेष्टा करबो होले हमनी पारबो। सेकर अलावा है कि lack of physical exercise, lack of physical activity, okay. तो हमनी अच्छा से करे पारबो टाइम निकले कुन। तो ई चीज मन के करले से हमनी के एक ठो बहुत ही जौन खतरनाक बीमार, जौन बहुत ही प्रिवलेंट है हमनी के सोसाइटी में, हमनी के जनरल पॉपुलेशन में बहुत ज़्यादा मात्रा में होएला, उ बीमार से हमनी बच कुन रह पारबो। और साथ में हमनी के जौन डाइट है के, रेगुलर डाइट है के, रेगुलर जौन हमनी के खाद्य है के, ओकर में हमनी नमक के मात्रा कम से कम यूज़ करबो। मतलब जो जितना नमक हमनी सब्जी में देवा थी, उतना ही काफ़ी है। हमनी एक्स्ट्रा नमक, फिर एक्स्ट्रा नमकीन वाला चीज़ के हमनी नहीं खाबो। एकर अलावा फ्रूट्स या फिर वेजिटेबल्स, फल मूल, साग सब्जी मन के हमनी अगर ज़्यादा मात्रा में खाबो होले वो भी हमनी के स्ट्रोक से बचे लगे या फिर दूसरा कोनो बीमारी से बचे लगे भी हमनी के मदद करेला। और मछली, हमनी मांसो जो तो मीट है के, ओके हमनी जितना पारबो कमती खाबो। ओकर अलावा हमनी मछली जो फिश, ओके हमनी खाबो होले बेहतर होएला। जितना भी रिफाइंड और प्रोसेस्ड फूड मन है के, वो चीज़ मन हमनी के शरीर लगे अच्छा नहीं होएला। आटा के हमनी जखन रिफाइन करीला, हम देख ভাল নহয়। पॉलिश करीला, जखन हम दाइल मन के पॉलिश करल दाइल के खाइला, चाउर पॉलिश करल चाउर के खाइला होले भी हमनी लगिन उतना लाभदायक नहीं होएला। तो हमनी ई चीज़ मन के ध्यान रखबो। एकर अलावा केखो अगर स्ट्रोक हो जाए है, एक बार होए है होले, ओके नेक्स्ट टाइम स्ट्रोक होए के चांस ओकर बहुत ज़्यादा रहेला ओहे। लेकिन एक बार स्ट्रोक होवाल पाछे जखन डॉक्टर ओके स्ट्रोक प्रिवेंशन लगिन जोन तो दवाई दिवी, ओटे के बहुत ध्यान से हमने के खाए लगी और थोड़ा लंबा खाए लगेला वो दवाई मन के और रेगुलर खाए लगेला, ठीक है। तो हमने ध्यान करबो कि स्ट्रोक होवाल पाछे एक महीना पाछे अगर ओकर ठीक हो गेलक, शरीर से पैरालिसिस चल गेलै होले, दवाई मन के हमने बंद नहीं करबो जब तक डॉक्टर के एडवाइस नहीं करी। देखल ई जायल कि एक टाइप के स्ट्रोक है के, जेके हमने बोले TI है और ट्रांजिएंट इस्कीमिक अटैक। हियाँ का होएला, थोड़ा देरी लगिन आदमी के स्ट्रोक होएला, अचानक से ओकर एक आँख के रोशनी चल गेलै, अचानक से ओके वीकनेस अलै, दुर्बल लगलै और 4 घंटा, 5 घंटा, 6 घंटा या फिर 24 घंटा के भीतरे वो ठीक हो गया। तो एके बोलिल हमने एक छोटा मोटा स्ट्रोक, ट्रांजिएंट स्ट्रोक हुआ था होगा। तो ऐसा केकरो अगर होए है होले, आने वाला टाइम में उके बड़का स्ट्रोक होए लेकिन चांस ओकर बहुत ज़्यादा रहेल। तो हमने ध्यान करबोई कि हमने प्रिवेंशन लगिन हमने के जौन भी मेडिकेशन लेके लगी या फिर जौन भी हमने लाइफस्टाइल फॉलो करे लगी कि हमने ठीक से फॉलो करबोई। और एक ठो बोले ना साइलेंट स्ट्रोक। साइलेंट स्ट्रोक का के बोलन साइलेंट स्ट्रोक? साइलेंट स्ट्रोक है कि एक छोटका छोटका स्ट्रोक हमने के ब्रेन में होएला और काहे कि बहुत छोटका से होएला, ओहे लेकिन हमनी के पता नहीं चलल, हमनी गम नहीं पैला, ओहे लेकिन हमनी के साइलेंट स्ट्रोक बोलीला। ये देखल जाए, साइलेंट स्ट्रोक बहुत ही ज़्यादा कॉमन है कि अगर एक जन आदमी के मेजर स्ट्रोक हुआ थे होले, लगभग 5 जन आदमी के साइलेंट स्ट्रोक होएला। तो 5 गुना ज़्यादा साइलेंट स्ट्रोक होएला और साइलेंट स्ट्रोक छोटका छुआ से लेकिन बूढ़ा आदमी में भी हो पारे। तो साइलेंट स्ट्रोक के कारण से बहुत नियर प्रॉब्लम आवेला। आदमी मन के ब्रेन धीरे धीरे कर मन के ब्रेन कमज़ोर हो जाएला, मन के मेमोरी लॉस आएला और मोटर फंक्शन या फिर जे कोनो चीज़ मन के लाहे लाहे कमती होते जाएला। तो साइलेंट स्ट्रोक भी एक बहुत ही इम्पोर्टेंट मॉर्बिडिटी फैक्टर है के और जे मन में साइलेंट स्ट्रोक होएला, उ मन में भी आगे जाए कुन बड़का स्ट्रोक होए के चांस ऑफकोर्स ऑब्वियसली बढ़ जाए मन के। तो आज के वीडियो में हमने इतने ही बात करबो स्ट्रोक से कैसन बचे लगी और स्ट्रोक होने से का करे लगी सेकर बारे में। आशा करन के और मन के आज के वीडियो में भी थोड़ा ज्ञान मिल रही, थोड़ा लाभदायक हो। तो नेक्स्ट वीडियो तक और से ठीक से रहबा, बढ़िया से रहबा, हेल्दी रहबा, स्वस्थ रहबा। तो नेक्स्ट वीडियो में हमने ज़रूर मुलाकात हुई। जोहार।